हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळ्यां के भी। बुरी करेंगे अपने लिए करेंगे अर भली करेंगे अपने लिए करेंगे। तो भाई एक बात बताऊं, ये जो सासू बहू आपस के झगड़े नै कोर्ट कचहरी ती पहुंचा दे हैं, गाम तमाशा देखे है, जिनका एक एक हाथ के डंडे लाग रहे हैं जबान के, उन ते ही कहना चाहूँ मैं या बात कि भाई सास बहू के झगड़े नै तम किस्मत का दोष मत बताया करो, थोड़ी बहुत अपनी जबान नै भी कंट्रोल कर लिया करो। एक अगर गरम है तो एक नै ठंडा होणा चाहिए, जब जाके घर बस्या करें। Our new मत सोच्या करो कि छोरे के बहू आगी तो छोरे के ताण घर बसेगा। जब घर में दो लुगाई होगी ना, चाहे सासू बहू हो, चाहे दुराणी जिठाणी हो, चाहे माँ बेटी हो, कुछ भी हो, लड़ाई होए बिना रंती है ना। चाहे कोए कितना भी कंट्रोल का कुणबा हो, लेकिन अगर थोड़ी सी म्हारी जबान कंट्रोल में रह जाएगी ना, तो एक अगर छो में आ रहा है तो एक थोड़ी सी देर चुप रह लेगा ना, तो उसमें किते नी थारी सीम बटती। अब तेरा कम ठ्या होगा और दूसरी का घणा ठ्या जाएगा। ठ्याणा उतना ही है जितना थारी किस्मत का है, लेकिन किस्मत का भी ढंढोरा इतना मत पिट्या करो कि मेरी किस्मत फूट गई, मन्नै इसी सासू मिली, मेरी किस्मत फूट गई, मेरै इसी बहू आई। पड़ोसियां की बहू इतनी बढ़िया, पड़ोसियां की सासू इतनी बढ़िया। भाई पड़ोसियां की बहू, पड़ोसियां की सासू नै बढ़िया ना लागती, उसनै तम बढ़िया लागो हो। समझण की बात सै कि दूसरे की थाली में घी घणा लाग्या ए करे। जै या थारी थोड़ी सी जबान कंट्रोल हो जाएगी ना, तो जिंदगी बहुत बढ़िया तरीके तै चालेगी। जबान थारी कंट्रोल नी। अगर म्हारी सासू छो में आ री है तो कोई बात ना, म्हारी माँ भी तो छो में आ सके है, पर नहीं, उस टाइम पर तो इतना ताल ऊपर नै चल्या जा है, लेवल हाई हो जा है टेम्परेचर, मतलब कि इसनै या बात कह दी तो तन्नै ना कही ना तो तू पीछे रह जाएगी, तन्नै कुछ मिलना ही कोनी। या बहुत गलती करो हो तम, उस टाइम तमनै ताल थामणा चाहिए। और उस टाइम थारा ताल थम गया तो थारी जिंदगी बहुत बढ़िया तरीके तै गुजर बसर हो जाएगी। और जै तमनै अपनी वो एक हाथ का डंडा चला दिया तो उड़ै पूरी गाल में नू सोच लो, तिल गेरण नै जगह नी पाओगी, इतनी भीड़ कट्ठी हो जाएगी। जब सास बहू की लड़ाई बाज जा है ना, नू कति खूंड बाज जा, हाँ, आपस में सर फड़वा ले हैं। और फिर भाई सासू बहू की लड़ाई के चक्कर में फिर बाबू बेटे की भी लड़ाई हो जावे है कि भाई घर में कलेश होवेगा तो मर्द माणस तो कुछ ना कुछ कहवाएंगे। और मर्द माणसां की तो इज्जत के झंडे जब वह बांध दे देवा हैं, जब वो आपस में लड़े हैं। कोई बात नहीं, एक बोल रहा है, एक चुप रह जा, थोड़ी हाण पाछे दूसरा बोल के बता दे, आराम तै भी कह सके हम अपनी बात नै रखण खातर। भाई ठीक है, दो कासण है तो खुड़केंगे भी, पर इतना भी नहीं करया करो कि थारा सब गाम तमाशा देखे। आजकल यो एक काम हो रहा है इन पे, यूट्यूब पे भी ये काम हो रहा है, घर के झगड़े नै यूट्यूब पे ल्यावे हैं कि मेरी सासू इसी है, मेरा आदमी इसा है, मेरा सुसरा मन्नै न्यू कहवै है। तो भाई किसे के सहारे लाए तो किसे का सहारा नहीं लागता, किसे के भी सहारे लाए तो सहारा नहीं लागता। अगर हम अपने घर की बातां नै के बखान गावेंगे, किसे के अगर रोणे रोवेंगे ना कि म्हारी गेल्या न्यू हो रहा है, तो वो अगला आदमी म्हारा फायदा ठावेगा। या बात थारे समझ में क्यों नहीं आंदी? अगला आदमी म्हारी हेल्प नहीं करेगा, म्हारी सहायता नहीं करेगा, म्हारा फायदा ठावेगा। और म्हारा इस तरिया फायदा ठावेगा कि थारे समझ में भी नहीं आवेगी। दूसरा आदमी तो है ना, राजी बोल के तो पूछ लिया करे और फिर हंस के उड़ा दिया करे। या बात अगर समझ में आ जाएगी ना, तो थारे घर में कदे भी लड़ाई नहीं होगी ना। तम अपने घर की बात किसी ने बताओगे। अपने घर में अगर सूखी रोटी खाओ हो ना, तो थारी वह भी घी बरगी है, अगर किसी ने ना बताओगे तो। जब तक हम किसी ने अपनी बात नहीं बतावेंगे, अब कोई पहाड़ नहीं टूटता कि सारा काम एक नै करणा पड़ जा, दूसरा ठाली बैठ जा, कुछ नहीं पहाड़ टूटता। एक टाइम वो कर ले, एक टाइम वो कर ले, घरां की बातां का कोई वो नहीं होता तोड़। काम तो कर्म होवे है, जो अगर हम सही काम करेंगे तो वो हमारा कर्म होवे है। नू मत सोच्या करो कि तमने यू काम कर लिया और तम चुप रहगी तो तम घाटे में रह जाओगी। तो भगवान तो देखे है, अगर म्हारे लिए कोई गलत काम करेगा तो वो खुद भी भोगेगा, इसी बात नहीं खुद नहीं भोगेगा। और दूसरी बात, थोड़ी सी अगर हम जबान नै कंट्रोल कर लेंगे ना, तो हमारा सही काम हो जाएगा। ते अपनी जबान गंदी मत करया करो, मत करया करो।